वाले हो। हैं? एक बोतल पिएगा, उसको मैं छूट कर दूंगा, और एक पाव जो पिएगा, उसको अंदर। कैसे छूट, कैसे अंदर, अभी पता चलेगा। एक बोतल जो पीता है ना, उसको माछी खेदने का होश नहीं रहता है, इसलिए उसको, एक पाव जो पीता है, उसका रुतबा देखना। जैसे कि ये है, ये है उसका रुतबा वाला है, इसलिए उसको अंदर चलना चाहिए भैया। गांव डहर बुनियादी करना है। सुनो, सुनो, ग्राम भर्री टोला वाले हो, 0 से लेकर के 85 साल तक के डोकरी डोकरा मन ला भर्री टोला के आंगनबाड़ी में तारीख 32 के पोलियो ड्रॉप पिए बर एक एक करके जावत जहू हो। चलना चाहिए भैया, गाँव डहर मुनियादी करना है। काबर? ये दाई कहाथे कोतवाल, हमरो घर पार देना, खड़े खड़े। हैं? ये सियान कहाथे कोतवाल, हमरो घर पार देना, खड़े खड़े। हैं? त कतिक ला पारो, अइसे करो, अतक बड़े गोरसी बनाओ, छलकत ले पारहूँ बीच गली में। हैं? काबर? गाँव घर कुल मिला के 13 अंडा पारे रहे हँव। 13 अंडा म तीन ठन घोला गे, 10 ठन बाँचे हे। चलना चाहिए भैया, दाऊ बाड़ा म जाहूँ, काबर ओकरे बाड़ा बाँचे हे। त कइसे जाँव? बड़े बड़े कुकुर रथे, ये लउठी ल धर रहूँ, कुकुर ला कोई अमरायो, अइसे तुहूँ देखबे। चलो, चलो, चल। कुकुर भगा गे, कुकुर मन पूरा भगा गे। चलना चाहिए भैया, दाऊ बाड़ा में। अरे नवा नवा गाँव के कोतवाल आवा। हैं? यह दाऊ बाड़ा म आबे करेंव। भूत हे, परेत हे, मरी एक मसान आग झपा गे। आहा, ये मसान नो हे ददा, कथे त महिला आग बइठे हे। ए वो, ए लड़की, क्या? खड़े हो। कोन अस गा? कइसे दाऊ बाड़ा म आए हस वो? आई, पाँव परत हँव गा कोटवार भैया। खुशी रह, खुशी रह। एकर खड़े हो। अच्छा, ये बता। हाँ। ये दाऊ बाड़ा म मरत हस? भैया। काय? ते मोला नइ चिन्हेस गा? ये कोन? पूजा? हाँ भैया, मैं पूजा। ते कहाँ इहाँ आ हस वो? भैया। हाँ। ते त मोरो सबो कहानी ला ते जानत हस गा। कहानी के बारे में मत बोल, कहानी के बारे में मत बोल। कहानी मैं उही दिन बताथों, कमरछठ के दिन। नोनी। हाँ भैया। शुरू से लेकर आखिरी तक तोर हाल ल जानत हों। हाल से बिहाल ल मोर जानत हस। हाँ गा। मैं सब समझ गे हूँ नोनी। मोर रहत रहिथे संसो फिकर मत कर। हाँ भैया। हैं? मैं तोर पाट के भाई हूँ, ते मोर पाट के बहिनी हस। हाँ गा। दुनिया में तोर कोनो भाई नहीं है, संसार में मोरो कोई बहिनी नहीं है। हाँ भैया। आज जे दिन में रक्षाबंधन आही नोनी, 5 रुपया के धागा ले लेबे, तोर भाई के हाथ के कलाई में बांध देबे, वो दिन में मैं तोर भाई बन जाहूँ, ते मोर बहिनी बन जाबे नोनी। हाँ भैया। अच्छा ये बता, अटैची में धरे ते काय? ओ अटैची के बात ला पूछता? हाँ, हाँ, हाँ। ओ अटैची में धरे हों, मोर लइका ला धरे हों भैया। लोग लइका दुनिया पाप पोटार के धरथे तेला देखे। अटैची में भर दे हों कथा, तब वो तो कांदा सन उसना जाही वो। भैया, वो लइका ला मैं गोदी में लेके चलतेंव गा। ये दुनिया वाले मन मोला का कथिस भैया? हाँ। ओकरे सेती वो लइका ला मैं अटैची में धर के अपन फूल कुमार ला मैं खोजत आत हों भैया। सही में लइका हे नोनी? हव गा। खोल के देखों। देख लेन भैया। रुक, रुक। यह का वजन हे दादा? हे भगवान, अतक वजन ला भरे हे। एमे का लोग लइका हे, का टिफिन बम हे? बम खोई फूटिस। कोतवाल के डौकी लइका छोड़। चल खुल जा। सिम सिम। खुल जा। चल खुल। चल भगवान। खुल जा। चल, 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 चल। रांडू गुड़ू नालू चापो रेंजो। अउ ढाका गे। खुल जा। खुल। या, सही में लइका हे गा। ओहो, चुप। मुरकेट के भर देहस वो। हे भगवान। चुप, चुप। हे भगवान, अतिक सुंदर लइका ल मुरकेट के भर देहस नोनी। ओहो, रुक, रुक, रुक। थू, थू, थू। हे भगवान, लइका के मुंह कान ला चूमत हों केहेंव, सबो रेमट मोर मुंह म निंग गे। कोई बात नहीं हे भांचा, ते भांचा भचुरा अस, मैं तरंत हो जाहूं ददा। चुप। नोनी। हाँ भैया। धर लइका ल। जइसने तोर सकल हे, तइसने लइका के सकल हे वो। लइका ल मत रोवा, लइका ल दूधू पिया दे नोनी। हाँ भैया। अइसे कर। हाँ। ए लइका ल धर, अटैची ल धर, ए सामने गेट में रबे जा। मैं जात हों थाना, हाँ गा। मैं पूरा रिपोर्ट लिखवा के आत हों नोनी। हाँ भैया। ए काले मत हटबे। हाँ। ले जा। जा, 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 जा। चलो यार, इस थाने में अकेला हूँ दोस्त, और अकेले होने के कारण बोर हो जाता हूँ। और क्षेत्र ऐसा है कि कोई रिपोर्ट दर्ज कराने आता ही नहीं। खैर, कोई बात नहीं, आज हमारे थाने में नया साहब आने वाला है, तो चलना चाहिए थाने और साहब के इंतजार में बैठ के ड्यूटी निभाना पड़ेगा। बताओ, काली थाना में आयो, थाना बंद। आज आबे करेंव, पूरा खुल गे। कइसे? तुही मन अंदर होय रहे हो? काला चोराय रहे हो? मोबाइल? हाँ, तभे मारे हे वो। काबर? मैं त केहेंव ना, मोर बटन वाला धर ले भांची केहेंव त माने नहीं। दूसरा घर टच वाला चोराबे त मार नहीं खाबे। अब मुंह ल अइसे मुंह खाता हूँ। ये रहता है के? या, आगे, आगे, रुक। दादा, दादा, जय हिंद। चुप बा। साले, शकल से कोटवार लगते हो। जी। और ढंग से जय हिंद बोलना नहीं आता रे। अरे, ठीक से बोल। कैसे हो गया? जय हिंद। जय हिंद। रे कोटवार। जी सर। कहाँ के रहने वाले हो? मोर गांव ग्राम खल्लारी। ग्राम खल्लारी के रहने वाले हो? जी, जी, जी। नाम क्या है रे? मोर नाम बुद्धू राम मानिकपुरी, एक टूरा दो टूरी। अच्छा, ऐसा भी कोई नाम होता है बे? हमर नाम हे ना सर। अरे कोटवार। हाँ। ये बुद्धू राम मानिकपुरी तो समझ आ रहा है। जी, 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 जी। एक टूरा दू टूरी क्या होता है बे? हमर सरनेम हे साहब। अब तुम्हारे सरनेम से हमें क्या मतलब? ये दे रे भाई। क्यों आए हो? लिखवाना है ना। अबे तो क्या लिखवाना है? रपोर्ट। क्या? रपोर्ट। वाह रे भाई, ढंग से रिपोर्ट बोलना नहीं आता। रिपोर्ट साहब। रिपोर्ट लिखवाने आए हो? जी, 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 जी। सुनो कोटवार। जी सर। अभी हम रिपोर्ट नहीं लिखेंगे। कैसे साहब? अभी हमारे थाने में नया साहब आने वाला है। अच्छा। हम उसके इंतजार में बैठे हैं कोटवार। हाँ, हाँ, हाँ। एक काम करो। ऐसे? थोड़ा देर इंतजार करो, साहब आएगा, उसके बाद लिखेंगे। ठीक है साहब, सामने में बैठा था मैं। ठीक है। हाँ। भारत माता की जय। नमन है इस भारत देश को, नमन है इस छत्तीसगढ़ महतारी को। दोस्तों, हम आप लोग के क्षेत्र में आए हैं, वो भी बालोद जिले से तबादला होकर इस कांकेर जिले पर। और हम नया होने के नाते क्षेत्र का हालात तो नहीं जानते, लेकिन देखने से यह महसूस हो रहा है कि इस क्षेत्र की जनता जनार्दन बहुत शांत स्वभाव का है, ऐसा लग रहा है। लेकिन आज का जमाना बहुत खराब है दोस्त। गांव हो, शहर हो, चोरी चमारी, गुंडागर्दी, छेड़खानी आम बात हो गई है। ये सारी आम बात कहाँ पता चलेगा? जब तक हम अपने थाना ना पहुंचे और थाना का दफ्तर खोल कर न देखें, सारी चीज पता नहीं चलेगा। इसलिए चलना चाहिए अपने थाने। गांधी, नेहरू, दुर्गावती हो, गांधी, नेहरू, दुर्गावती जान के कुर्बान है, यही भारत की कहानी है। दान और बलिदानी है, यही भारत की कहानी है। दान और बलिदानी है। गांधी, नेहरू, दुर्गावती हो, गांधी, नेहरू, दुर्गावती जान के कुर्बान है, यही भारत की कहानी है। दान और बलिदानी है, यही भारत की कहानी है। दान और बलिदानी। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। जय किसान, जय जवान, जय किसान। लो, मैं पहुंच गया अपने थाने और थाने के दरवाजा खुला है, लेकिन हवलदार है या नहीं, देखना चाहिए। ओ, हवलदार तो बस अपना चैन की नींद सो रहा है। बस मैं समझ गया दोस्त, अगर थाने पर कोई ऑफिसर ना हो, हवलदार मनमौजी ड्यूटी करता है। ड्यूटी करो तो करो या चैन की नींद सो। इसको ये तमीज नहीं हवलदार को कि इस समय अपने ड्यूटी पर है या अपने घर पर। इसको जगा कर देखना चाहिए। हवलदार, ओ, इसको थोड़ा भी प्रभाव नहीं पड़ रहा है। हवलदार, स्टैंड अप! जय हिंद सर। क्या कर रहे हो हवलदार? ड्यूटी कर रहे हो, नींद भांज रहे हो? क्या करूं सर, नींद आ गया, सो रहा था सर। ओ, समस्या, प्रॉब्लम बताओ। प्रॉब्लम कुछ तो सर। हाँ। आप मन तो जानत हो सर, इस थाना में मैं अकेला हूँ। ओ। दिन में अलग ड्यूटी, नाइट में अलग ड्यूटी। अच्छा, अच्छा। सोने का तो मौका ही नहीं मिलता सर। ये बात है। जी सर। हवलदार। जी सर। मैं क्षेत्र में नया आया हूँ और इस थाने का थाने प्रभारी, समझ रहे हो? जी सर। अब हम दोनों मिलकर क्षेत्र को संभाल सकते हैं। बिल्कुल सर। और मैं नए होने के नाते क्षेत्र का हालात, जानकारी जानना चाहता हूँ। बैठिए सर। हवलदार। जी सर। ये फाइल पूरा खाली खाली लग रहा है, क्यों, कोई आता जाता नहीं क्या? अभी क्षेत्र ऐसा है सर। हाँ। कोई रिपोर्ट विपोर्ट दर्ज तो होता ही नहीं। ओ, ये बात है। जी सर। बहुत शांत वातावरण क्षेत्र है, लेकिन अभी तक कोई नहीं आया। अभी एक कोटवार आया था सर, कोटवार? रिपोर्ट दर्ज कराना है करके बोला था। अच्छा, अच्छा, कोटवार आया था? जी सर। उसका रिपोर्ट दर्ज नहीं किया? नहीं सर। अरे, करना था भाई। और कहाँ गया कोटवार? कोटवार बाहर पे बैठा है सर। बुला कर लाओ। जी सर। अरे कोटवार। अरे कौन है बे? अबे इधर आ बे। दिमाग से बात करे कर। या, साहब हे का यार? मैं वो टूरा ल हले कहात हों ले। कोन हे बे कथों? अइसने में तो गारी खाथे आदमी। या, काय साहब? रे कोटवार। जी। रिपोर्ट दर्ज कराना है क्या? लिखवाना है। सुनो कोटवार। हाँ। हमारे बड़े साहब आ गए। आ गए? चलो अंदर चलो। चलो भाई। और थोड़ा तमीज से बात करना। एकदम हिसाब से बात कर। चलो। दादा हिंद। कोटवार। कोटवार हो? जी। बोलने का तमीज नहीं है क्या? कमीज है ना, पहने हो। अरे, बोलने का कोई सभ्यता है या नहीं? बोलने का सभ्यता है? अच्छा, मोला कहात हे। हाँ, नवा नवा बने हों साहब। ओ, ये बात है। जी। हाँ, फिर जय हिंद बोलो। ऐसे? हाँ। जय हिंद। जय हिंद। ए, सभ्यता आ गई ना? कोटवार। जी। क्या समस्या लेकर आए हो, बताओ। मोला लिखवाना है। लिखवाना है? जी। हाँ, बताओ, बताओ। रिपोर्ट। रिपोर्ट? लड़की के बारे में। अरे, लड़की के बारे में कंप्लेंट दर्ज कराना है, ऐसे बोल रहे हैं। हाँ, दर्ज कराना है साहब। क्या हुई लड़की को, बताओ। लड़की बच्चा लेके आए है। हैं? वो भी अटैची में यहाँ पहुंच के लेगा। कैसा बात करते हैं कोतवाल? ईमान से साहब। ऐसा? हैं? और कहाँ है लड़की? सामने गेट में रख दे हों साहब। एक काम करो। कैसे? उस लड़की को बुला कर लाओ। ऐसे? जाओ, जाओ। ए लड़की। हाँ भैया। खड़े हो। देख, बड़े बड़े हवलदार, हाँ। पुलिस इंस्पेक्टर आए हैं। हाँ का? हिसाब से बात करना है आप ला। हाँ। हैं? बगल में मैं खड़े रहूं, चमकही तोला, दबही तोला, बगल में मैं खड़े रहूं, मोला देखबे त तोर ढचक भगा जाही। हैं? हाँ भैया। काबर पावर मोर है, दमकही तोला। जितना भी दमकाए, तोला डराना नहीं है। साइड में मैं खड़े रहूं, हैं? हाँ भैया। भले कांप जाबे, फेर डराबे मत। हव गा। चला। सर! बोलो। ये लड़की आ गई। आ गई ना? ये दे हरे साहब। नमस्कार सर। नमस्ते, नमस्ते। देखो, मैं जो भी तुमसे पूछूंगा उसे साफ साफ बताना है ना? हाँ सर। ये बताओ, तुम कहाँ से आई हो? मैं खल्लारी से हूँ सर। ग्राम खल्लारी से आए। अरे यार कोटवार, देखो, पूछो, पूछो। तुम चुपचाप रहना है। हाँ। तुम ग्राम खल्लारी से आई हो? हाँ सर। तुम्हारा क्या नाम है? मोर नाम पूजा है सर। एला तो गांव भर के मन पूजा। कोटवार! मैं हाँ झचके चमके मत कहीं, मैं बतात हूँ। अरे कोटवार। जी। तुम चुपचाप रहो। एकदम ईमानदारी से। तुम्हारा नाम पूजा है? हाँ सर। कुछ पढ़ी लिखी हो? हाँ सर। ये हमरे भरी बेल कॉलेज जाए, कॉलेज। अरे यार, परेशान मत किया करो ना भाई। हटा यार। तुम्हारे पिताजी का नाम? दाऊ शक्ति सिंह। चारामा इलाका के जाने माने दाऊ है साहब। वो? हैं? मतलब ये दाऊ शक्ति सिंह की लड़की है? ओकर लड़की है साहब। अच्छा, अच्छा है। देखो पूजा। हाँ सर। तुम एक पढ़ी लिखी लड़की हो। हाँ सर। है ना? बड़े घर की लड़की हो। और शादी वादी हुई, नहीं हुई है? शादी नहीं होए सर। हैं? तो ये लड़का कहाँ खोई हो? शादी नहीं होए कथे, मरना है भगवान। शादी भी नहीं हुई है? नहीं सर। ये हॉस्पिटल ले चोरा के लाए होही लइका ला। ये बताओ पूजा, ये बच्चा किसका है? कहाँ भटक आई हो यहाँ? ये बच्चा मोरे सर। शादी नहीं होए, मोरे कथे ले। बताओ, क्या हुई, बताओ। सर। हाँ। मैं कॉलेज पढ़ाई करत रहेंव सर। हाँ। मैं फर्स्ट ईयर में हूँ सर। हाँ। अउ लड़का फाइनल में रहिस सर। हाँ। एक दोस्ती के हाथ बटिस सर। हाँ। दोस्ती के साथ साथ वो एक प्यार में बदल गे सर। हाँ, हाँ। अउ पढ़ाई के दरमियान, हाँ, वो लड़का के पुलिस के नौकरी के ऑर्डर रहिस सर। अच्छा। बोलिस पूजा, मैं 2 माह के लिए नौकरी के ऑर्डर में जात हूँ, फिर 2 माह के बाद आकर तोला ले जाहूँ, अइसे करके बोलिस सर। ऐसा बोला? वो लड़का अभी तक के वापस नहीं आइस सर। हाँ। अब ओला ढूंढत ढूंढत मैं यहाँ तक पहुँच गया सर। ये बात है, तू बता रहे कि अपने पढ़ाई लाइफ की बात। हाँ सर। है ना? क्या पूजा, कि प्यार करने से क्या होती, इसके बारे में नहीं समझी? और कहती है कि लड़का नौकरी करने के लिए गया है, हो सकता है वो तुमसे छुटकारा पाने के लिए कोई बहाना बनाया होगा। तो क्यों? पढ़ाई लाइफ में अक्सर ऐसी होता है मेरे दोस्त, जब हमारे बच्चे जो है पढ़ने के लिए, लिखने के लिए कॉलेज जाते हैं, कोचिंग करने के लिए, माँ बाप पूरा परवरिश देता है कि आज हमारा बच्चा पढ़ रहा है, लिख रहा है, लेकिन हमारे बच्चे जो है भटक जाते हैं। देखो, दाऊ शक्ति सिंह की लड़की है, भटक गई बेचारी, और पता नहीं लड़का कहाँ होगा, कहाँ नहीं। पूजा। हाँ सर। ये बताओ, उस लड़का का क्या नाम है? वो लड़का का नाम फूल कुमार है सर। फूल कुमार। अरे, हमर ग्राम भरी टोला में स्कूल में जाबे ना, एक से एक फूल, का गोंदा फूल, का चंदेनी फूल, का मोंगरा फूल।